ई गाना हम अपना दोस्त लोग खतरा डेडिकेट कहल जाला ना, डेडिकेट कर रहल बानी। समस्या बा तो समस्या शेयर करे के चाही दोस्त लोग से, तो हम कर रहल बानी अपना अंदाज में। कैसे का समस्या बा और खुशी भी बा, एक का खुशी बा तो जौना दोस्त लोग के नहीं पता ओहू लोग के बता देतनी, आ जेकरा पता बा ओहू के बता देतनी कि गाँव में बैठ तरकुल के पियत हुई हैं दोस्त ताड़ी, कि गौवा में बैठ तरकुल के दोस्त पियत हुई हैं ताड़ी। एजा हम काम कैसे करी, कि एजा काम हम कैसे करी, गर्मी के काछ से कट गइल बा आड़ी, यह गर्मी के काछ से कट गइल बा आड़ी। सोचनी हमारा के अब कि सोचनी अब की गर्मी में सास बोलई है ससुरारी, एजा करी कैसे काम गर्मी के काछ से कट गइल बा आड़ी। कैसे हम सुनाई पूरा दिलवा के बात, आफत आइल बाटे भारी, आफत आइल बाटे भारी। अरे जब हम लगाइले राती में ईज गाठ, दोस्त कईगो फोन करलस कहिले साला फोन काट। अरे राती में लगाइले सुत के जब हम ईज गाठ, करलस दोस्त फोन कहिले कि जल्दी काट, करलस फोन दोस्त कहिले कि जल्दी काट। अरे छोट नइखे दादा ई समस्या बा भारी, कि छोट नइखे दादा ई समस्या बा भारी। गर्मी के काछ से कटल जाता है यारी, गर्मी के काछ से कटल जाता यारी। का सुनाई ये भी तो था। ये कहता नहीं